हाय सांग मैंने आज आम देखा दशमपड़ा ग्राम हाथी पशि आक्रमण करड़े जंगल अच्छी देखिपे यहीटा इे आसी एगा पणस खाई साढ़े आड़े पणस खाई एगा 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 या पणस खाई इे आसी चल देखा एगा पणस खाई एगा एगा देखिपे एगा पणस खाई एगा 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 तापर एपटे आसी एपटे आसी से लोकटा ठिया से पणस खाई पणस गछटा बड़ पणस गछटा तापर सहीटा आसी एपट को देखिपे इे आसी इे आड़े आसी एपटे अच्छी आड़े आड़े एपटे आसिकी से पशि चलत देखा भांगी या देख ये भांगिकी पशि पशि भांगिकी देखो ये देखो तार पाद चिन्ह ये चलत आग को देखा आड़े आसी आड़े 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 चलत आग को आहरी भांगी देखा बहुत लोकंर क्षति कर घर भांगिकी हाथीटा बहुत क्षति करुँची फरेस्टर गार्ड खेदु ना चल देखो ये देख भांगी एटा देख भांगी एटा देख भांगी चल देखी एटी देख भांगी ये हाथी और पशि एटा एगा देख तार पाद चिन्ह या बड़ बड़ या पाद चिन्ह एगा पाद चिन्ह एगा पाद चिन्ह एगा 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 पाद चिन्ह तार आस देखा ये देख इे हाथी जापटे हाथी आड़े आड़े इे आसी कदली खाई कदली गछ इे आसिकी ये पहाड़ी ये ठिया होता एठू गला ना आगे खेदिला फरेस्ट वाला आड़े ये भांगी ये भांगी एटा को सजाड़ी देले ये देखिपे आड़े भांगी देखु देखु या भांगी देखिपे भांगी चलत आग को देखा ये पिला दुईटा देखुंट भांगी हाथी जे चलत आग को आहरी देखा सियाड़े सेपटे आहरी भांगी पाचिरी चलो चलो देखा
এইପଟେ ଆମେ ଆସିଥିଲୁ, ସେପଟେ ଆହୁରି ଭାଙ୍ଗିଛି, ଆଡ଼ୁ ଘୁରିକି ଯାଇଛି। ଏଠିରେ ଆସିଛି। ଚାଲନ୍ତୁ ଦେଖାଉଛି ମୁଁ ଆହୁରି। ଏଠି ଏତେ ବଡ଼ ପାଦ ଭାଙ୍ଗିଛି, ଏତିକି ବଡ଼ ପାଦ ମାଡ଼ିଛି। এই দেখুଥିବେ ଏଗା ଚାଲନ୍ତୁ ଆହୁରି ପାଦ ଦେଖାଉଛି ମୁଁ। ସେପଟେ ପାଚେରୀ ଭାଙ୍ଗିଛି। ଏଇପଟେ ଆସିକି ଏଇଠି ପଶିଛି। ଏଠାରେ ହେଇକି ଏଠି ଭାଙ୍ଗିଛି, ଦେଖ ଏଗା ଘର ଭାଙ୍ଗିଛି, ଏଇଗା ଭାଙ୍ଗିଛି। ଦେଖ ସେପଟେ ଯାଇଛି। ସେଇପଟେ ଯାଇକି ସେଇଠି ବାହାରିଛି, ସେ ପାଖ ବେଲଗଛ ପାଖରେ। ଚାଲ ମୁଁ ପୁରା ଦେଖେଇ ଦେଉଛି, ପୁରା ଜାଗାଟା ଭାଙ୍ଗିଛି। ଚାଲନ୍ତୁ ଦେଖାଉଛି। ଏଇଠି ବାଟଟା ସେପଟେ ଭାଙ୍ଗିଛି, ଆମେ ବାଟରେ ଯିବୁ। ଏଇପଟେ ଆସିଛି। ଚାଲନ୍ତୁ ଦେଖାଉଛି। ଏଇଠାରେ ଆସିଛି। ହାତୀ। ଦେଖନ୍ତୁ ହାତୀ ଭାଙ୍ଗିଛି ଘର ପାଚେରୀ। ଦେଖନ୍ତୁ ଏ ପାଚେରୀ ଭାଙ୍ଗିଛି, ସେପଟେ ଏଇଠି ଭାଙ୍ଗିଛି। ଦେଖିପାରୁଥିବେ। ଚାଲ ମୁଁ ଦେଖାଉଛି। ଏଇଟା ଦେଖ ତାର ପାଦ ଚିହ୍ନ। এই ଦେଖନ୍ତୁ ପାଦ ଚିହ୍ନ। ଏଇଟା ପାଦ ଚିହ୍ନ। ଚାଲ ଆହୁରି ପାଦ ଚିହ୍ନ ଆଗକୁ ଅଛି। ଏଇ ଦେଖନ୍ତୁ ଆର ପାଟଟା ଦେଖେଇବି।